तुम्हारा प्रभु। जो गावे मंगल होत सदा। जे नामेर गायनी करे, मंगलमय वे जाय। आणि कीर्ती रूपेती उर जाय कला। आणि साधू बुवा उरगो। 28 साल रेगे तरी साधू बुवा नामेती। महाराजेर तात्पर्य छ। कारण सद्गुरु सेवादार भगवान कलियुगेम आयो आणि भक्ती करन चलगो। आणि भक्ती करे बिना उद्धार छेई। तुकाराम बापू को, भक्त बिना उद्धार नाही कुणाचा, पण निर्धार पाहिजे मनाचा। असे निर्धार बनन चलेगे। आपण तालुका माईती, जिल्हा माईती, तांडे माईती, कारण बापूर नामे पर रात्रभर हरिभक्त बापू, तुकारामजी बापू वाजा बजारो छे। सेवा भाया हातेरो। कारण सेवा भाया हार्दिक करा आणि भजने सुरुवात मने माई करा। काय करू? सेवालाल हरी जय जय सेवालाल हरी जय। सेवालाल हरी जय जय सेवालाल हरी जय। बापू वाजा मामरून भरण चाललो। कोणी? ये थाळी में झांझे मन नगारा। आणि ही थाळी जर कानेम जाव छे, सो काम छोडतानी जना आता आ जाव छे, वो मनक्यार केवळ अंतःकरण शुद्ध छे। आणि ओळख छे। वसार तुकडोजी बापू को जो माणूस घ्या। मनक्या पण जा। मनक्या कुणसो मनक्या पण? हा, टाइम देवाळो। भजन, पूजन, कीर्तन, सत्संग, टाइम देवाळो, ई मनक्या, मनक्या पण गो। मनक्या पण आठ छे। सो काम छोडतानी वेळ देतो। कोण? सेवालाल बोलो, बोलो, सेवालाल। कमल मुखेती बोलो। पण कमलमुख, कमळेश्वरी को चाहे कमळेश्वरी बणालो। या मुंडेन कमळेश्वरी बणालो, नरमो गार। कमळेर फूल आठ पळी का चोन, अष्टपाकोळी खुल जावची नाम नाही। अष्टपाकोळी खुल जावची। आणि नाम लेता बरोबर अष्टपाकोळी खुल जावची, कमळ शुद्ध वे जावची। हो। पण कारण सेवा भाया अष्टपाकोळी खोलो आणि तम हमेन के दिनो। आणि चलो गो, कार्यक्रम चलो गो। आणि जगदंबाने जीभेर बसारो। आणि बोलो जू जीभे गो। आपण भी वच पण सिद्धांत करले। जगदंबा देवी की बेटा भक्ती कर के लागो। जरा सेवा भाया को भक्ती करू छु याडी के लागो, रोहिदास बापू। पण तुम्हार जीभे प्रेस म कुजू वेणू के लागो। तो भक्ती करी तो काई फायदा के लागो? हा, बेटा, बच्चा के लागो। पण तू जो बोलीस, जो चालीस के लागो। मताजी बेटा, कर सब मतो। वेळे वक्ते पर सेवा भाया, आपणे सरीको तो करन चलो, निस्वार्थी बनन चलो, सेवा करन चलो। बोले, सुख दुखेरी खबर लेला सेवा। गजानन महाराजेर सिद्धांते म 88 पुण्यतिथि बापूर वच, ओर बदल सिद्धांत करू छु, आपण बावनी भजन सांभळेर छ, ओर सारू इतना बोलू छु। मर जा आपण उर जाव के। मर जा आपण उर जाव के। देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची किर्या धरावी। देह छ वत्ताणु सेन पूछच के लागो। ई देह छ वत्ताणु सेन बलावच, तोन भी बलावच, देह छ वत्ताणु। पण देह बळगो, अन देह बळे बाद बलाणो। वो आपणे मुंडा छ। देहती छे का? नामेती छे। पण ओन अर्थ करले छा, ओन क्या पुण्य काहीतरी सोबत लेवो, करून भजन काय। लाख लोक डुबान मारगे जर विचार करो। सद्गुरु विचार करो। लाख लोक डुबान मारगे जर विचार करो। लाख लोक डुबान मरगे छे। स्वधर्मी तरगे छे। विचार करो। हा। काय कर? विचार करो। विचार। स्वधर्मी तरगे। विचार असो माटी छे। हा। पण संत केमले क्षणोक्षणी हाची। करावा विचार। तरावया पार। भवसिंधु। विचार करतो वेळ भवसिंधु तरच कच। हा। अरे कोई बात विचार न करतो विया, भवसिंधु तरेरी माई अटक जावच। पण विचार कुणसो मनक्या करायच? हा। विचार विचार फक्त फरक। फरक फरक। एक विचार आपण दृष्टांत सांभळायचा। हा। विचार किदे? हाव। दृष्टांत सांभळे का देशी बेटीचा वर शिव बोळे वाळे चलो पर विचार किदो वर माई जाय ती काय ये बा। तो वो विचार करे मनक्या कसो छे? व्यसनी। व्यसनी मनक्या। कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को व्यसने सगळी सोडून द्या। आणि सरळपणाचे जीवन जगना। हा, व्यसन यांचा आहे। हा। जे व्यसनेम चलवो, मनेला चलवो, मनोमार्ग गेला तेथेच। मुकला। हरिपाठी श्रावला, तोच धन्य साधू बुवा, हरिपाठे प्रजा को कर्म भगवत। हा। लाख लोक डुबून मरागे। स्वर, स्वर जतन रखा। स्वर, ई काय छे? महाराजेर तर स्वर बिन गाणं ठीक नाही, तर अनुभव बिन गाणं ठीक नाही। स्वरेर जतन कर, वर सारू तने निर्व्यसनी रेवा। आणि जतन बचा, कान में भंग पाना। घर माईर लोक मरगे, ओन भूल गे छा। घर माईर लोक मरगे, ओन भूल गे छा। आपणी बूझ नती, ध्यान कर सोचा। जर कर्म जर यार पाप पुण्य वचा। मरगे तो को करके को कत को रचा। वो तो हा, घरे में भटकन मर गए, भूल गए। भुलावा तो स्वार्थी बन गया। कमाई किदे, बाप दादा आपणे सब हकम कमाई किदे। पर किती कमाई किदे? मर गए, ये घर माईती चला गो दादा। पण भूला गे। बरं आता तो पुण्य सोबत कोनी लगे। कमाई करन मेल गे। लारे कुबेर खारे छा। पण एकदम धपकार लगाले। दिवाळी दसरा तो लगाव छा। आणि जे पुण्य पियो छा, वो पुण्य सोबत लगो कोनी खाए। वर भगने आपणी जुगुज गती ध्यान कर सोचे। जेरो कर्म जेरे लार पाप पुण्य वचे। मर गे जको को कत गे, को कत गे। अच्छा, वो तो जलमे आतानी कीर्तिन आळा देगे। कमाई करन रक्कम देगे, पण केरी पुण्यतिथी हुई कोनी। 100-100 एकर जमीन कमागे बाप दादा, पण हरदारो कोनी। पण लाख लोक।